अ से अनार, अ से अनार, आ से आम, आ से आम, छोटी ई से इमली, छोटी ई से इमली, बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख, छोटा ऊ से उल्लू, छोटा ऊ से उल्लू, बड़ा ऊ से ऊन, बड़ा ऊ से ऊन, री से ऋषि, री से ऋषि, ए से एड़ी, ए से एड़ी, ए से ऐनक, ए से ऐनक, ओ से ओखड़ी, ओ से ओखड़ी, औ से औजार, औ से औजार, अंग से अंगूर, अंग से अंगूर, माने कुछ ना। माने कुछ ना।